His Grace Dharmaraj Prabhuji asachi amgelottu angel car spiritual nav ani ISKCON akka 2004 antu join jallichi ani Radhanath Swami Maharaj alle शिष्य जावन आसाची आणि काउन्सिलर जावन आसाची 2015 अंतू दोंबोविलींतू आणि काम वर्किंग करता आसाची सिमन्स कंपनींतू हंगेले धर्मपत्नी जावन आसाची सुकुमारी राधे माताजी तन्नी हंगे ಚೆಲ್ಲೆ ಚೆರಡೋಸ್ स्नेहा म्हणून सांगून हरे कृष्ण माता प्रभुजी तुमका स्वागत अस आयच सेशन अंतू हा केलेलं इंट्रोडक्शन अंतू सगळे चूक जाला क्षम करका म्हणून सांगून मागून घेता असं हरे कृष्ण प्रभुजी सुरू करूया तुम्ही वी कॅन स्टार्ट करूया सर्वप्रथम हांव सर्व उपस्थित भक्ताले आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ ताजे तर्फे स्वागत करतात आणि तुमगेल धन्यवाद व्यक्त करता की तुमगेल अमूल्य वेळ जे असा तुम्ही कान आजी हे गीता महात्म्य ऐकूच्याक सर्व उपस्थित असाची तर आज ही आम्ही 11वे अध्याय जे असा विश्वरूप दर्शन ते तांतू पहिले 4 श्लोका जे असाची ते ताजे बद्दल चर्चा करचे असा तर 10th चॅप्टर 10th अध्याय जे आशिले तांतू भगवान कृष्णाले पुरा ऑप्युलन्सेस म्हणारे विभूती ताजे वर्णन केलेले आशिले हांव मेगेल एक प्रेजेंटेशन आता शेअर करता तुम्ही एक पण तुमका दिसल्यानंतर सांगाची दिसतोय प्रभुजी येस तर जे 10th अध्याय जे असा ताजे कन्क्लूजन एंड जे असा तांतू कृष्ण जे असा त्यांनी अर्जुनाक विचारताची की आता हांव जे कसल तुका मेगेल बद्दल वर्णन केलेलं असा इतले डिटेल नॉलेज जे असा दिलेले ताजे व्हॉट इज द नीड कित्याक की म्हळ्यारी वेन यू नो दॅट विथ अ सिंगल फ्रॅगमेंट एक तागेल अंश जे असा ते अंशान कृष्ण जे असा ते संपूर्ण सृष्टींतू तांगेल ही इज परवेडिंग म्हळ्यारी ही इज तांगेल अस्तित्व जे असा आम्ही समजून घेतल्या तशीची तांनी ही इज मेंटेनिंग सपोर्टिंग ऑर द एंटायर युनिवर्स तर एक इतलं जे असा तांगेल इंट्रोडक्शन इज मोर दॅन सफिशियंट देर इज नो नीड टू नो एनिथिंग मोर अशी त्यांनी कृष्ण जे असा अर्जुनाक सांगताची तर आता कृष्ण जे असा त्यांनी आम्ही पळयले की 5th चॅप्टरांतू भोक्ताराम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्व भूतानाम ज्ञात्वाम शांतिम रुच्छति सांगल्या की हांव भोक्ताराम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम सर्व लोकांतुले ईश्वरांतुले महान महेश्वर म्हणून त्यांनी एक्सप्लेन केल्या कडेरी 7.7 जे चॅप्टर असा 7.6 आणि 7 तांतू कशी त्यांनी सृष्टींतू हाऊ ही इज परवेडिंग ताजे एक्सप्लेनेशन केलेलं असा तशीची आता आम्ही 9.4 9.5 श्लोका असा कडेरी 10th चॅप्टर आता चतुश्लोकी भगवत गीता आम्ही पळयले तांतू एक देव म्हणता अहम सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते माम बुधा भाव समन्विता तर अशी
तांगेल ऑप्युलन्स जे आसा ते त्यांनी कृष्णान अजून एक अर्जुनाक सांगिल आसा कशी त्यांनी अनबॉर्न म्हळ्यार तांगेल जन्म जे आसा हे जायना अजन्म आसाच त्यांनी कडेर तांगेले आदी आणि अनादी म्हणटाच न्ही तांगेले सुरुवात आणि अंत अशी दोन्ही ना तशीच तांगेले पुरा विभूती जी आसाची तांगेले एनर्जी शक्ती जी आसाची ताजी वरे वर्णन आत्वरेक तांणी केलेलं आसा तशेची 10th चॅप्टरान तू आम्ही पळयले तांगेले ऑप्युलन्स विभूतीस ऐश्वर्य तांगेले जे आसा ताजे एक एक म्हळ्यार तांणी इम्पॉर्टंट जे कसं ऐश्वर्य तांगेले आसा अशी पळोवचे गेल्यार अनंत ऐश्वर्य आसा आम्ही वर्णन करचे जायना पण लिमिटेड आणि इम्पॉर्टंट जे कसले ऐश्वर्य आसा ते तांणी 10th चॅप्टरान तू आमकां एक्सप्लेन केले कृष्णान तर हे पुरा वर्णन ऐकल नंतर जे एक गुह्य ज्ञान आसा कोणाले बद्दल अशी जाणून घेवचे म्हळ्यार इट इज सिक्रेट आम्ही कोणाक एक मनशाक वेन वी मीट सम न्यू पर्सन ऑन डे वन आम्ही तागेल बद्दल कसले जाणून घेवचे हे अशक्य आसा until and unless तो मनुष्य he thinks that we are what you call we are fit enough to be told तांगेल बद्दल जे कसले सांगचे आसा ते आम्ही क्वालिफाईड असल्यारी त्यांनी शेअर करताच तशीची आता हे जे कसं कृष्णान अर्जुनाक सांगिल आसा ते ऐकल नंतर अर्जुन जे आसा कृष्णाक हांगा ही इज थँकिंग कृष्ण की तुगेल जे कृपा आसा तू मेजेर केल्या इतलं सर्व ज्ञान तू म्हाका दिले आणि हांतू जे श्लोकान तू लास्ट वर्ड्स आसाची कसं म्हणटाची मोहोयम विगतो मम मोह म्हणारी मेगेल इल्युजन जे कसले भ्रम आशिले मनान तू तुगेल बद्दल वी गतो गतो म्हणारी इज गॉन अवे मम इज मेगेले सो मेगेल भ्रम जे कसले आशिले डाउट्स आशिले इल्युजन आशिले ते पुरा आता इट इज गॉन आणि हे भ्रम कसे बद्दल आशिले दॅट ही इज नॉट ए ऑर्डिनरी पर्सन आम्ही पळयताची कृष्ण कसा असा एक मनशावारी तांगेल अवतार जालेलो आसा सो देर इज अ पॉसिबिलिटी आज ही आम्ही पळयल्यारी आज वर एक मस्त लोक ह्या जगान तू म्हणटाची कृष्ण म्हळ्यार कसले एक अवतार आशिल्लो विशेष आत्मा आशिल्लो भगवान म्हणनाची विशेष आत्मा ही हॅड सम स्पेशल पॉवर्स अशी आज वर एक लोक म्हणटाची तर तशी हांगा हे जे मनान तू डाऊट तागेल आशिले आणि दुसरे जे लोक आता त्या वेळार आशिले किंवा मुखार इन द टाइम टू कम लोकाल मनान तू जे असल डाऊट आयल्यार दॅट शुड बी गॉन अँड दुसरं म्हळ्यार ही इज नॉट ट्रीटिंग हिम ओनली एज अ फ्रेंड आता ही इज ट्रीटिंग हिम मोर दॅन अ फ्रेंड एज अ गुरु आणि हे कशी तागेल मत जे आसा हे कशी जाले दॅट ही हॅज नाव कम टू नो की हाऊ कृष्ण इज कॉज ऑफ ऑल कॉजेस सर्व कारण जे आसा ते आत्वरेक कृष्णान ताका वर्णन केलेले आसा सो ही इज फुल्ली सॅटिस्फाईड अँड कृष्ण जे आसा तो नॉट ओनली कॉज ऑफ ऑल कॉजेस म्हळ्यार कसं म्हणटाचे आम्ही एक मटेरियल नेचर आमगेले जे भौतिक जगत आसा ताजे ही इज द कॉज लिव्हिंग एंटिटीज म्हळ्यार जीवात्मा जे आसाची आमकां तांगेल वर एक कॉज आसा डेमिगॉड्स और इवन महाविष्णू आता महाविष्णू आम्ही
लेफ्ट सायडान एक पिक्चर पळोव येता भागवतम जे प्रथम अध्याय स्कंद असा तांतू हे पिक्चर आम्ही पळयताची. सो ही इज अ कारणोदक्षाई विष्णू और तांका महाविष्णू वरे म्हणटाचे. आणि तांगेल शरीरान तुल्यान नाव वी कॅन सी फ्रॉम द पोर्स ऑफ हिज बॉडी इनन्युमरेबल युनिवर्सेस म्हळ्यार संपूर्ण विंगविंगड जगत जे आसा ते भायर पडता. सो ही इज परवेडिंग हांगा लेफ्ट सायडान आमी जे म्हळ्यार आता वयर आमी पळोव येता श्री कृष्ण इज द कॉज ऑफ ऑल कॉजेस. तांतुल्यान बलराम जे आसा तांगेल विस्तार जाता. ही इज एक्सपॅन्डिंग हिमसेल्फ ऑल्सो एज बलराम. तांतू त्या बलरामान तुल्यान कडेरी 4 एक्सपॅन्शन्स जाल्ल्याची वसुदेव, संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध. आणि कडेरी संकर्षण जे आसा तांतुल्यान नारायण तांगेल एक्सपान्शन जाल्या. नारायणान तुल्यान परत 4 जे आसा तांगेल एक्सपान्शन आसा वसुदेव, संकर्षण, प्रद्युम्न, अनिरुद्ध. आणि अनेक जे नेक्स्ट संकर्षण आसा तांतुल्यान वी कॅन सी देर आर 3 पुरुष अवतार्स. पुरुष अवतार म्हणटाचे आमी ते महाविष्णू, गर्भोदक्षाय विष्णू आणि क्षीरोदक्षाय विष्णू. महाविष्णू जे आसा आम्ही म्हणटाची की ही इज दी सुपर सोल ऑफ ऑल द युनिवर्सेस. जितलं ब्रह्मांड आसाची ताजी प्रत्येक ब्रह्मांडाचे सुपर सोल म्हळ्यार तांणी महाविष्णू आसा. आणि प्रत्येक ब्रह्मांड जे हे भायर पडल्या तांगेल शरीरान तुल्यान ताजे सुपर सोल कोण आसा गर्भोदक्षाय विष्णू. आणि तशीच त्या इंडिव्हिज्युअल ब्रह्मांडांतू क्षीरोदक्षाय विष्णू म्हणून जे ब्रह्मलोक आसा आम्ही पळयताची की प्रत्येक ब्रह्मांडांतू ब्रह्मा, विष्णू, महेश आसा. तर ब्रह्मलोक जे आसा ब्रह्मा जे निवासस्थान आसा ताजी वैरी क्षीरोदक्षाई विष्णू. आता हे शब्द जे आसा क्षीरो दक्षाई विष्णू तर 3 शब्द आसा जांतू क्षीर म्हळ्यार दूध आणि कडेरे उदक. उदक जे आसा संस्कृत वर्ड आसा क्षीर उदक आणि शाई. शाई म्हळ्यार हू इज लाईंग डाऊन. शयन म्हणटाचे न्ही आमी न्हिदोल्ले. सो ही इज स्लीपिंग इन दी ओशन ऑफ मिल्क. तर क्षीरोदक्षाय विष्णू ते ओशन ऑफ मिल्कांतू तांणी तांगेल हे आसा. तशीच ही इज एक्सपॅन्डिंग हिमसेल्फ इनटू ईच अँड एव्हरी लिव्हिंग एंटिटी. म्हळ्यार आत्ता आमी पळयताची पशु, पक्षी, मासोळी नाजाल्यार इवन लिव्हिंग एंटिटीज आमी ह्युमन बिईंग्स जे कसले जीवात्मा आसा तांतू जीव आसा, चेतना आसा. प्रत्येक जीवात्मांतू क्षीरोदक्षाई विष्णू इज सिच्युएटेड इन द हार्ट एज परमात्मा. एज अ नेटवर्क आम्ही म्हणटाच न्ही आता आमगेल मोबाईल नेटवर्क जे आसा. सो ही इज देर इन ईच अँड एव्हरी फोन. फोन इज इक्वल टू अवर हार्ट. तर अशी हे जे नेटवर्क जे आसा तांतुल्यान तांणी ही इज मेंटेनिंग अँड सपोर्टिंग द युनिवर्सेस. तर दुसरं एक म्हळ्यार हांतू ह्या श्लोकांत आमकां सांगल्या 2 शब्द प्रयोग केलेलो आसा. एक आसा अवतारी आणि अवतार. हे वरेक आम्ही समजून घेवका की कृष्ण जे आसा अवतारी म्हळ्या नंतर वैल बॉक्सांत आम्ही पळयताची अप टू द सेकंड एक्सपान्शन 4 एक्सपान्शन ऑफ वसुदेव, संकर्षण, प्रद्युम्न, अनिरुद्ध हे पुरा स्पिरिच्युअल वर्ल्डांत आसा, आध्यात्मिक जगतांत आसा. आणि महाविष्णू, गर्भोदक्षाई विष्णू आणि क्षीरोदक्षाई विष्णू हे 3 जे एक्सपान्शन आसाची
हे 3 एक्सपान्शन्स मटेरियल वर्ल्ड म्हळ्यार भौतिक जगांतू तांगेल अस्तित्व आसा. सो जे कृष्ण वयर अवतारी म्हळ्या मीन्स ही इज द सोर्स ऑफ द अवतार. द इन्कार्नेशन्स कम फ्रॉम दिस अवतारी कृष्ण आणि तो खंय उरता. ही इज सिच्युएटेड इन गोलोक वृंदावन जे आध्यात्मिक जगत आसा. आणि अवतार म्हण नंतर आम्ही सामान्य लोक आता जे इस्कॉनांत आयल आसा तांकां गोत आसा की विष्णू इज actually Krishna is the source of originating from Krishna. But सामान्य लोक कसं म्हणटाची की कृष्ण जे आसा विष्णू अवतार आसा. Actually ते it is other way around. Vishnu is originating from Krishna. जे आम्ही पळयले हांगा वयर 3 विष्णू जे आसाची they have originated from Krishna. आणि कडेरी तांतुल्यान जे कृष्ण अवतार घेता स्पेसिफिकली दशावतारांतू जे कृष्ण अवतार जाता that is the अवतार. सो तांतू आता एक्झाम्पल्स आम्ही पळोवचे गेल्यार भागवतामांतू आम्ही पळोवेत की कृष्ण द्वारका धामांतू आशिल तेन्ना आम्ही सर्वांना ऐकुचे पुरो की कृष्ण जे आसा तागेले 108 क्वीन्स आशिल्ले राणी. तांगेल प्रत्येक हांगेले क्वीनाले एक बंगलो आशिल्ले पॅलेस महल आशिल्ले. आणि त्या महलांतू कृष्ण जे आसा ही वॉज इंडिव्हिज्युअली अवेलेबल. अशी ना की सेम कृष्ण म्हळ्यार प्रत्येक महालांतू प्रत्येक राणी वर्षी ही वॉज रेसिप्रोकेटिंग इन अ डिफरंट वे. टीव्हीचेर आम्ही पळयताची एक मनशाले 50 चित्र सेम पिक्चर इन ऑल द टेलिव्हिजन सेट्स. नॉट लाईक दॅट. ही वॉज डुईंग डिफरंट थिंग्स इन डिफरंट पॅलेसेस. हे नारद मुनी स्वतः त्यांनी अनुभव केला आसा. सो वी कॅन सी हाऊ ही डिड दिस. सिमिलरली रासलीला जे आम्ही ऐकलं आसा तांतूवर एक देर वर lakhs or millions of gopis, and with each gopi Krishna was dancing and reciprocating. Ashina ki one Krishna and millions of gopis, each gopi had separate Krishna dancing with her. तशीची ब्रह्मविमोहन लीला आम्ही पळयले. तांतू पळयले की हाऊ कृष्णा एक्सपांडेड हिमसेल्फ इनटू वेरियस काउज एंड काफ्स एंड सखास. सर्व लोकांक तांनी सर्व हांतू तांनी एक्सपांड केलेले. त्यावर आम्ही we have heard. So these are examples by which we can understand how Krishna pervades, how he is manifesting himself into different living entities. So हे सर्व ऐकल नंतर Arjuna is personally fully convinced. तांगेल जे opulence असा, तांगेल जे importance असा. तर आता सेकंड हांतू श्लोकांतू इतलं जे सर्व ऐकल नंतर ही सो ओव्हरवेल्म्ड आउट ऑफ लव तांनी कृष्णाक कमल पत्राक्ष म्हणून नावानं मीन्स लोटस आयड कृष्ण अशी तांकां संबोधित करताची आणि तांकां सांगताची की हाऊ he is the source of appearance and disappearance of all the living entities. आम्ही हांगा लेफ्ट साइडान पळोवता की कशी कृष्ण जे आसा विंगविंगड डेमिगॉड्स कडेरी ऋषी मुनी रुद्र
कडे आदित्यस सर्व लोकाले अँड फायनली द लिव्हिंग बिंग म्हणजे ह्युमन बिंग्स प्रजापती जे आशिल्ले दक्ष आणि पुरा त्यांनी they procreated all the human beings. तर ताचे दिस इज ऑल आम्ही म्हळ्यार ऐकलं असं आतापर्यंत पण स्पेशालिटी आंतू कसं असा दॅट ही इज देअर बट नॉट देअर ही इज नॉट एव्हरीवेअर ही इज नॉट प्रेझेंट अँड नॉट विजिबल टू मटेरियलाइज. तर ताचे एक्झाम्पल आम्ही जे असा ते वी कॅन सी फ्रॉम ए नेकलेस ऑफ पर्ल्स जे भगवद्गीतांतू 7.7 श्लोका असा मत्तः परंतरम न अन्यत् किंचित अस्ति धनंजय मयि इदम सर्वं प्रोतं सूत्रे मणिगणा इव. तर तांणी म्हणटाची मयि इदम सर्वं प्रोतं म्हळ्यार हांव सर्व कडेन I am there everywhere, omnipresent. पण when you look at the pearl necklace, तांतू जे thread असा which is passing through individual pearl, it is not visible to the eyes. आमकां डोळ्यान दिसना. He is there but not there. हे आम्ही लास्ट टाइम वर एक डिस्कशन जेन्ना 10th चॅप्टर 4th श्लोका आम्ही डिस्कस केले तेन्ना वी डिस्कस दिस एक्झाम्पल की नेकलेस जे असा तांतुल्यान आमकां कळचा जाता की ही इज प्रेझेंट अँड नॉट प्रेझेंट. तशीच आता नॉट प्रेझेंट म्हळ्यार हाऊ वी शूड अंडरस्टँड नॉट प्रेझेंट म्हळ्यार ही इज ऑलवेज प्रेझेंट बट नॉट प्रेझेंट मीन्स टू द मटेरियल आईज आमगेल भौतिक जे डोळे आसाची with our limited intelligence we are not able to see Krishna. जे लोकांक ताजे बद्दल ज्ञान ना तांनी भक्ती केलेली ना जे संत महात्मा आसाची they were able to see Krishna, they were able to reciprocate, talk with Krishna, see him. अशी मस्त एक्झाम्पल्स आम्ही शास्त्रांत पळयला आसाची. तर आता हे जे प्रिन्सिपल असा आम्ही कशी समजून घेऊया. एक्झाम्पल इज लाईक वी कॅन से प्राईम मिनिस्टर अँड हिज कॅबिनेट. तशीची एक प्रेझेन्स ऑफ दी मॅनेजिंग डायरेक्टर ऑफ अ कंपनी. तो तागेल जे कसं फॅक्टरी असा ऑफिस असा डिपार्टमेंट असा एव्हरीवेअर बाय वन सिंगल ऑर्डर of the prime minister or the managing director they are present. आमगेल सिक्युरिटीन तू जे कसं वॉचमॅन असा he also is executing or following the orders of the managing director. पण मॅनेजिंग डायरेक्टर ते तागेले सिक्युरिटी कॅबिनांत उरना. he is not there but he is there. तशीची एक एक्झाम्पल आम्ही लास्ट टाइम वर डिस्कस केले की इफ यू सी ए रेस्टॉरंट त्या रेस्टॉरंटान तू दिवसभर वेटर काम करता देन कुक्स आर वर्किंग कडेरी कॅशियर काम करता मेंटेनन्स करता लोक काम करता. देर आर सो मेनी पीपल हू आर वर्किंग इन द रेस्टॉरंट. कंप्लीट दिवसभर काम करून जायना पुढे ना वॉट एव्हर इज दी अर्निंग ऑफ द डे ते सांजेर कसं जाता बिफोर द क्लोजिंग ऑफ द रेस्टॉरंट द ओनर ऑफ द रेस्टॉरंट कम्स. तो दिवसभर उरना तान ही कम्स अँड कलेक्ट्स द कॅश अँड गोज अवे. काम कोण केले पुरा जे कुक आशिल्ले किंवा वेटर्स आशिल्ले कॅशियर आशिल्ले इवन बँक कॅशियर आम्ही एक्झाम्पल घेतले दॅट द बँक कॅशियर कलेक्ट्स ऑल द मनी फ्रॉम डिफरंट पीपल बट ही डझंट ओन इट. दुसरं कसं असा इट इज बेसिकली ओन्ड बाय दी
customers. Tashi hanga Krishna is addressed by Arjuna as lotus-eyed Kamalpatraksha म्हणून त्यांनी out of love and affection त्यांनी सांगितलं असा. आणि हांग जे असा in this shloka, his opulence of being present and not present, being seen and not seen, invisible to materialize. आमका सांगिल असा nectar of instruction उपदेशामृतांत तू सांगिल असा की how we have not उपदेशामृत sorry ईशोपनिषदान सांगिल असा की आमगेले मटेरियल जे सेन्सेस असाची इंद्रिय असाची how they are limited. With our own eyes I cannot see what is behind the wall of my house. आम्ही हांगच्यान आता एक सूर्य जे असा किंवा चंद्र असा ताजे दर्शन करताची तेन्ना the sun and the moon, they look like one football, but actually तागेल size कितलो असा? It is much large, much huge. So we are not able to perceive the reality जे असा ते आमका कळना. So that way आमगेल we are आम्ही म्हणताची ने अणु आणि विभू अशी म्हणताची. आम्ही we are a fraction of the Supreme Lord's opulence. Quantity म्हणल्यानंतर एक समुद्रान तुल्यान एक drop of water and the ocean. This is the comparison. Ocean is equal to the Supreme Lord, and a drop of that ocean water is the living entity. So this second opulence, he is aloof from all the living entities. This is his opulence. हे जे असा second shlokantu आमका explain केल्या. The third shlokantu हे पुरा आता ऐकलंय सर्व. So Arjuna is now requesting Krishna to show his universal form. Hanga, we have underlined the word request. He is not demanding. He is just requesting. Kitaki manari ammi, for example, Surya Divas, ammi every day he is rising in the sky. Can we demand the sun that you rise at 6 o'clock today, or 7 o'clock tomorrow, or 8 o'clock day after tomorrow? Ammi sangcha jaye na. They appear out of their will, right? So tashichi Krishna je asa means he will show tak je kasa tagel opulence dakhowche asa kiwa roop dakhowche asa, that will be only out of his own will. It cannot be demanded. So we have to request, आणि ते अर्जुन ताका request करता हंगा. आणि ते विश्वरूप दर्शन जेन्ना आम्ही पळयताची लेफ्ट हँड साइड यू कॅन सी कितलं म्हळ्यारी जे तांका मुख कमल आम्ही म्हणटाची विंगविंगड देवी देवता जे असा ब्रह्मा विष्णू गणेश जी सर्व वायू वरुण देव अग्नी सर्व म्हळ्यारी देवी देवता जे असा इंद्र सर्व आम्ही पळोवचे आता. आणि तांगेल हातान तू विंगविंगड अस्त्र शस्त्र कोणाल मुखांतुल्यान फायर इज कमिंग आउट अशी म्हळ्यारी इट इज व्हेरी व्हेरी व्हॉट यू कॉल से घास्टली अपियरन्स और दृश्य जे म्हणटाच न्ही आम्ही पळयल्यारी कोणाची भिवन वचे आडना. इफ वी सी टुमॉरो सडनली अ पर्सन with 10 head opposite to us, we'll be scared. आम्ही भितले. रामायणांत आम्ही ऐकले दशानन रावण, पण आमगेल येद्राक कोण आयले रे.
we will be scared, we'll get frightened. तशीची हे रूप जे असा ते पळयल्यानंतर अर्जुना वॉज टेरिफाईड, ही वॉज शॉक्ड. आणि हांगा आमकां अशी सांगिल्लें आसा की हे विश्वरूप जे दर्शन आसा इट इज टेम्पररी, इट इज नॉट परमनंट. म्हळ्यार जे आध्यात्मिक जगतान तूं कृष्ण जे आसा तागेल अशी दर्शन उरना. हिज दर्शन इज व्हेरी स्वीट. जे आमी नॉर्मली जे अर्जुनान पळयलें आसा कृष्णाले तशी दर्शन. सो दिस इज अ टेम्पररी दर्शन जस्ट टू शो हिज ऑप्युलन्स. हे कृष्णान केलेलं आसा. आणि कडेरी हांगा ते दर्शन पळोवन अर्जुना इज एड्रेसिंग कृष्णा एज पुरुषोत्तम, पुरुषांतुले उत्तम, पुरुषोत्तम. आणि हे जे आसा हे विश्वरूप जे आसा, विराट रूप जे आसा, हे अर्जुनान वाय डीड ही रिक्वेस्ट टू शो, ताजे कारण कसं आशिल्लें. तर ते आमकां सांगिल्लें आसा की बेसिकली टू फर्स्ट इज टू एस्टॅब्लिश कृष्णाज डिविनिटी. कृष्ण कितले दिव्य आसा, ताजे महत्व आसा ते लोकांक कळका. ताचे खातीर तांणी ही रिक्वेस्टेड नॉट ओनली हिमसेल्फ बट ऑल्सो टू कन्विन्स अदर्स. म्हळ्यार अदर्स म्हळ्यार कोण, आमी पुरालो. देर विल बी मेनी in those days and for all the ages to come, for all the yugas to come. मस्त लोकांक डाऊट उरतले की इज दिस विराट रूप ट्रू, सत्य आसवे, अशी आसवे. सो जस्ट टू कन्विन्स हिज ऑप्युलन्सेस Arjuna has requested Krishna to manifest this रूप. कडेर थर्ड इज टू अवॉइड इम्पोस्टर्स. आज वरे आम्ही पळयताची की मस्त लोक म्हणटाच की आय एम गॉड. मस्त लोक म्हणटाची आम्ही देवाल अवतार असा अशी तशी म्हणून सांगताची. सो इफ somebody says that I am incarnation of the Lord, तर तांकां आमी सांगच्या जाता की प्लीज शो द विराट रूप. If you ask them ki please do this, then the reality will come out. सत्य आमकां कळटा की कोण आसा ना. So this is not possible, just to avoid imposters. आणि फायनली जे आसा की टू प्रेझेंट ऍक्च्युअल एव्हिडन्स. म्हळ्यार हे कृष्ण अर्जुनान पळयल एव्हिडन्स जे एक प्रमाण आसा ते आमी प्रेझेंट करचे आता, विच हॅज बीन नॅरेटेड इन भगवद गीता. तर हे आमी सांगचे जाता टू ऑल द पीपल हू वॉन्ट टू नो अबाउट इट. तर ह्या श्लोकान तू कृष्ण जे आसा, अर्जुन जे आसा, कृष्णाक इज जस्ट एक्सप्रेसिंग हिज डिझायर, रिक्वेस्टिंग टू शो हिज विश्वरूप. आता हे विश्वरूप जे आसा कोण पळोवचे जाता, व्हॉट इज द क्वालिफिकेशन टू सी द लॉर्ड, दिस इज एक्सप्लेन्ड इन द फोर्थ श्लोका. तर हांगा आमकां सांगिल्लें आसा की कृष्ण कॅन बी सीन or we can see him only by his own revelation, by his own mercy. Only when revelation म्हळ्यार कसले, he can reveal as much as he wants. अशी ना की सर्व लोकांक एकच दर्शन मेळचे ना. Everybody will see Krishna in different forms, his potencies or whatever. So only by his own sweet will or his revelation he will reveal. Tashichi by his own mercy, not by force. It is his own decision ki baba हांव
I want to show the darshan. आणि ताजे एक्झाम्पल आम्ही पळयताची की टॉर्च आणि एक सूर्य. टॉर्चाचे एक्झाम्पल कसं असा की दॅट वी वॉन्ट टू सी समथिंग, वी वॉन्ट टू फाइंड समथिंग, तर आम्ही टॉर्च घेऊन बाहेर एक काळखान तू पळोवच्या वताची. when the lights are off, everything is dark, pitch dark, I want to see something, खैतरी म्हाका वच्चे आसा, so I take torch and try to see something, right? So मेगेल effort असा हांतू. Whereas sun is not coming out of the skies on my order. Torch is in my hand, but sun is not in my control. He appears by his own sweet will. And when he appears, the entire darkness is completely gone. आमकां जे दर्शन आसा ते संपूर्ण मेळटा. And this darshan is also not possible by mental speculation. जे आम्ही म्हणटाची ऋषी मुनी कोणे मेंटल स्पेक्युलेशन करून किंवा मटेरियल सेन्सेस आम्ही पळयले, आमगेले आईज, इयर्स किंवा नाक म्हणा, म्हणजे 5 सेन्सेस जे कसले आसाची, दे आर ऑल डिफेक्टिव्ह. So by those defective senses, it is not possible to see the Lord. तर हे जे कृष्ण आसा ताका हांगा अर्जुन जे आसा योगेश्वर म्हणून एक नावान आपयता. आणि he saying that who is the qualified person to see the Lord is the one who is fully surrendered. जो कोणे भक्त जे आसा संपूर्ण तागेल हृदयान जे आसा सरेंडर जालेलो आसा, शरणागती घेतिल आसा. Only those devotees and those who are engaged in his devotional service, तागेल भक्तिमय सेवा करच्यान तू कोणे जे कोण जुडील आसाची, असल भक्तांक कृष्ण गिव्स हिज दर्शन. ताजे एक्झाम्पल्स आम्ही हांगा पळोवं की फर्स्ट एक्झाम्पल आसा यशोदामाई. तांका जे आम्ही म्हणटाची मृदू भक्षण लीला म्हणून जे आसा ब्रह्मांड घाटाचेर वृंदावनान जालेले, थंय पुरा बलराम आणि तागेल कृष्णाल सखा येऊन यशोदामाईक सांगताची की कृष्णान माती खालील. सो यशोदामाई सेज अरे हे माती खालील म्हळ्यार ताका त्रास जातलो आणि अशी कशी केले म्हणून शी रिक्वेस्ट कृष्णा टू ओपन हिज माउथ. जेन्ना तोंड ओपन केल्या नंतर व्हॉट यशोदामाई सीज is the different universes inside his mouth. तर अशी सांगिल असा की यशोदामाईक 2 पंत अशी दर्शन दिलेली कृष्णान ताजे ऑप्युलन्स. सेकंड आम्ही पळयताची कुरू जे सभा आसा, कौरव लोकाल सभेन तू जेन्ना एज अ पीस मेसेंजर कृष्ण येईल तेन्ना दुर्योधन तांका तांगेल सैनिका सांगता की प्लीज अरेस्ट कृष्ण. तेन्ना कृष्ण जे आसा तांगेल विराट रूप जे आसा ते दाखयता. तशीची हांगा आम्ही पळयताची मार्कंडेय ऋषी म्हण आसा, एक तुम्ही ऐकूच्या पुरो नाव. So Markandeya Rishi also wanted to just experience the opulence of his Krishna's Maya Shakti. त्या माया शक्तील प्रभाव जे आसा ते तांका अनुभव करचे आशिल्ले. ताचे खातीर तांणी कृष्णाक ही रिक्वेस्ट आणि कडेरी आम्ही कसं जातकी म्हळ्यार तांगेल जे ध्यान करत तांणी तांगेल
भजन कुटिरांत बशील उरताची तेन्ना सडनली कसं जात की म्हळ्यार मार्कंड ऋषी सीज दॅट देर इज फ्लड पुरा येता म्हळ्यार विश्व कंप्लिटली इज फ्लडेड विथ वॉटर आणि त्या उदकांतू सर्व सृष्टी जी आसा नष्ट जालेली आसा आणि मार्कंड ऋषी इज द ओनली सोल लिव्हिंग एंटिटी समहाव स्विमिंग इन दॅट वॉटर आणि त्या वेळार तांकां एक व्हड वृक्षाचे पान जे म्हणतात ना एक झाडाचे पान जे आसा त्या पानाचेर ही सीज अ व्हेरी ब्युटिफुल क्यूट स्मॉल कृष्णा चाइल्ड लायक फॉर्म तागेले पाय जे आसा तोंडांत घाल न्हू अशी म्हळ्यार खेळत हसत आशिल्लें रूप पळयता अँड मार्कंडेय ऋषी इज शॉक तांणी म्हणटाची अरे बापरे इतलं पुरा हे विश्व म्हळ्यार पुरा आता उदकान बुडील आसा तांतू हाऊ दिस चाइल्ड इज सर्वायविंग कडेर तांकां लक्षांत येता आणि कसं जात की म्हळ्यार फॉर अ सेकंड कृष्ण कसं करता की म्हळ्यार मार्कंडेय ऋषी तांकां तांगेले ही सक्स हिम इन हिज माउथ आणि जेन्ना तांणी तागेल उदरांत वताची तेन्ना उदरांतू पळयताची की देर आर सो मेनी इन्युमरेबल युनिवर्सेस मस्त ब्रह्मांड जे आसा तांणी पळयताची पुरा म्हळ्यार तांगेल शक्ती जे आसा कृष्णाले अनुभव करताची अँड देन नेक्स्ट मोमेंट अगेन ही इज थ्रोन आउट ऑफ हिज माउथ आणि तांणी एक आम्ही म्हणतात न्ही आमकां एक शॉक डोळे ओपन केले तेन्ना he sees that he is sitting just outside his bhajan kutir. So for a fraction of time Krishna gives the darshan of his opulence, virat roop je asa markandeya rishik तशीची एक स्वीट फॉर्म आउट ऑफ हिज ओन विल आम्ही पळयताची की ध्रुव महाराज तांणी वर एक तपस्या केलेली तेन्ना तांकां कृष्ण जे आसा ही कम्स अँड गिव्स हिज दर्शन सो जे भक्त जे आसाची फुल्ली सरेंडर्ड आसाची अँड हू आर एंगेज्ड इन हिज uninterrupted unmotivated devotional service कसले हेतू दवरनाशी आम्ही just for the pleasure of the supreme lord आम्ही केन्ना सेव करताची in such cases we can see Krishna reciprocates with such devotees तांकां तांगेल दर्शन जाता तांगेल कृपा मेळता अशी हे फर्स्ट 4 श्लोकांतू आमकां सांगिल्ल आसा आणि नेक्स्ट 4 श्लोका जे आसा टेक्स्ट 5 to 8 ते तुम्ही नेक्स्ट सेशनांतू आयकतले तांतू कृष्णा इज रिस्पॉन्डिंग बाय शोईंग ऑप्युलन्सेस डिस्क्राइब्ड इन चॅप्टर 10 म्हळ्यार आता हे विश्वरूपांतू इंडिव्हिज्युअल ऑप्युलन्स जे आसा ते तांणी थंय डिस्क्राइब केल्लो आसा Hare Krishna. So thank you Miguel presentation हांव हांगा एंड करता कोणाले कसले कमेंट असल्यारी किंवा प्रश्न असल्यारी आम्ही विचारित हरे कृष्ण प्रभुजी भारी चंद को एक्सप्लेन केले प्रेझेंटेशन थ्रू अरे समर्थ जल्ला म्हणावं लागतं देवाले श्लोकाद फर्स्ट श्लोकादकून तुम्ही सांगली की देवाले इंगड इंगड अवतार म्हळ्यार देवान कशी तो हें जाल्लो कृष्ण म्हळ्यार कोण तागेले संकर्षण रुपार येईल की मागीर विष्णूची पुराजन आम्ही पुरा लेखिले विष्णूची मेन कृष्ण अवतार म्हणून सांगून
विष्णू अवतार म्हणून सांगून हांव लेखले तशीची भागवतांत क्लियर कट फर्स्ट कॅन्टन दिला हांवें कश कश तागेले अवतार ताणें घेतले एक्सपान्शन घेतले ताणें म्हणून सांगून तें चंद करून एक्सप्लेन केले फर्स्ट श्लोकांत तशें आशिल्लें भारी चंद करून एक्सप्लेन केले सेकंड श्लोकांत मोती तुम्ही ते एकदा केल की मोती रुपारी ते भारी चंद करून अर्थ करेक्ट अर्थ ಮತ್ತೆ गेले म्हळ्यार एमडी जालेले एग्जांपल्स आनी मस्त दिवन तुम्ही एक्सप्लेन केले आमकां थर्ड अंत कशी म्हळ्यार कृष्णाक आश जाता देवाले निज रूप पळोवका म्हणून सांगून ते इत्याक ताणें रिक्वेस्ट केले म्हणून सांगून म्हळ्यार जनांक आमचे जनांक कळोवका तागेले इम्पॉर्टन्स त्याच्या विशयारी तुम्ही ते एक्सप्लेन करून सांगले आमकां भारी चंद करून सांगला नेक्स्ट देव कोणाक आनी पळोवच्या मेळटले ते रूप म्हणून सांगून तुम्ही सांगले ते कशें म्हळ्यार देवाल मर्सी असल्यार मात्र कृष्णाल मर्सी असल्यार मात्र आमकां तांकां पळोवच्या मेळटा म्हणून सांगून भारी चंद करून एक्झाम्पल दिले एक कशें म्हळ्यार यशोदा माक कशें दिसल्या मागीर हांगा दुर्योधनाले आसतना गेल्ले तावळी तांगेल सैनिकांक कशी तांणी हे केले तावळी ताणें कशी दाखयले मागीर मार्कंडेय ऋषीक तमी ते कशी हे केल्या सांगून तशी पुरा सांगून एक्झाम्पल्स रुपारी आमकां समत तशी हे केले आनी तो ओन्ली भक्ती केल्यार मात्र आमकां देवाल दर्शन जाता मेळटा म्हणून सांगून तुम्ही दृढ जावन सांगले तशें जावन आमी प्राजनांनी भक्ती मार्ग वचूका म्हणून सांगून तुम्ही एक लास्ट अंत ते भारी लायक आशिल्लें मनावत तशें आशिल्लें प्रभुजी हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद प्रभुजी कोणाक कसले क्वेश्चन आसवा निमगू वयत प्रभुजी भारी चंद करून एक्सप्लेन करता करेक्ट माते वच तशी पण कसले क्वेश्चन आस म्हण जाल्यार निमगू वयत हरे कृष्णा प्रभुजी हरे कृष्ण प्रभुजी आमगेला आशिल्ले पुरे क्वालिटीज कसन आमगेला आसा त्या पुरा आमकां देवाला तकून मेळलेले ना लायक तुम्ही सांगला अरे अणु आणि विभू ते पुरा एक्झाम्पल लायक जाल्यार आमगेला तू मस्त सकड चांगपण पुरा देवाला तकून मेळ्ळें म्हणून आमी अर्थ करून घेता आमगेला आशिल्ले वायटपण पुरा लायक इगो जेलस हे पुरा स्वभाव आमकां खंय तकून मेळ्ळें वय सो इगो जे आसा आता ताजे दोन रूप आसा म्हळ्यार एक फर्स्ट म्हळ्यार ऑप्युलन्स जे आसा ते कशी यूज करचे आमी इट ऑल डिपेंड्स ऑन इट म्हळ्यार आता इगो जे आसा ते आमी ताजे बरे उदाहरण घेवचे म्हळ्यार हनुमानाल घेवचे आता राइट ही वॉज हॅव्हिंग द इगो ऑफ बीइंग द सर्वंट ऑफ लॉर्ड श्रीराम ताका जेन्ना रावणान तांगेल लंकान तू अरेस्ट केले ताका बंदी केल्ले सो एट दॅट टाइम using his ego and his anger he destroyed जे रावणाल इगो आशिले ताका डिस्ट्रॉय केले सो वी शुड बी हॅव्हिंग द इगो दॅट आय एम दी सर्वंट ऑफ आता अनेक एक्झाम्पल घेवचे म्हळ्यार एक स्ट्रीट डॉग आसा आणि एक पाळील म्हळ्यार टेम्ड म्हणटात न्ही आमगेल घरान तू सूण आसा ही हॅज अ कॉलर पट्ट बांदून केन्ना तागेल हातान तू धर न्हू ओनर अँड द डॉग बोथ वॉक द डॉग इज अश्युअर्ड ताका एक इगो आसा की बाबा आय एम दी म्हळ्यार मिगेल मास्टराल हांव पण त्याची स्ट्रीट डॉगाल कंपेर केल्यार he is not so much secured or that his ego is of no use qualities आणि अनेक म्हळ्यार unless you see the darkness you will not realize the importance of sunlight unless you see bad things you will not realize the importance of good things
So material world जे असा हांगा duality जे असा, it is the reality. Wherever there is pleasure, there is pain. सुख दुःख हे जे असा हे मटेरियल वर्ल्डाच क्वालिटी असा. अनलेस म्हाका जर का दुःख ना जाल्यार सुख कशी अनुभव करचे हा. So only to make us understand this duality is presented in this world. Have I answered the question? येस प्रभूजी येस. वय द्वंद्व असला मात्र आमकां कळटा खंयचे म्हळ्यार बरें सुख असला दुःख कसा म्हणून आमकां कळना. वय देवान ते दोन्ही दिला. पण हांगच्यान आता नाव वी नीड टू गेट आउट ऑफ दिस मटेरियल वर्ल्ड अँड गो इन टू स्पिरिच्युअल वर्ल्ड. थंय आमकां दुःख ना. वैकुंठ म्हणटाचे न्ही. वै म्हळ्यार देर इज नो, कुंठ म्हळ्यार दुःख. इट इज ओनली ब्लिस. धन्यवाद. थंय देर इज नो डार्कनेस. बिकॉज कृष्णल जे शरीर आसा तातूंतल्यान इतलं लाईट म्हणटात न्ही. देर इज ऑलवेज लाईट देर. नो मिजरी, नो पेन, नो डिसीज, नो ओल्ड एज. सो आता आमी मॅरेथॉन जे आसा त्या मॅरेथॉनान तू 42 किलोमीटर्स रन करचे तातूंतल्यान 40 किलोमीटर्स आमी आमगेल पास्ट लायफान तू ऑलरेडी जाल्या धांवन. वी हॅव ओनली 2 kilometers टू रन. One life for Krishna. If we give that life to Krishna, then we will be out of this cycle of birth and death. जल्यारी फुल टाइम डिवोटी अशे बसत कष्ट न्हू प्रभूजी. लायक आमी संवसारांत लायक आमगेलेची प्रॉब्लेम्स आमगेलेची आसता. भक्ती पुरा करू जाता थोडे वेळ कसं न्ही अशे कंटिन्युअस भक्तीन तू अशे इतले कष्ट. आमगेल काम करता करता भक्ती करका. जशी अर्जुन ताका एक भगवत गीतान तू ही सेज हांव युद्ध कित्याक करका. सो कृष्णान ताका सांगले की बाबा यू नीड टू फाईट. दॅट इज युअर धर्म. त्यांनी सांगितलं ना की तू भक्ती कर, युद्ध करची बंद कर आणि रानात वचून बस अँड स्टार्ट चॅन्टिंग माय नेम. सो वी डू अवर ड्युटीज अँड ओनली रिमेंबर द लॉर्ड. आमगेल जे कसं कर्म केलेलं असा दॅट वी शुड ऑफर इट टू सुप्रीम लॉर्ड, नोईंग दॅट ही इज दी ओरिजिनल प्रोप्रायटर, मेंटेनर जे कसं असा. सो एव्हरीथिंग बिलोंग्स टू हिम. इतलं केल्यार लॉर्ड विल तांकां कसं असा, ही वॉन्ट्स टू सी अवर एफर्ट्स. आमगेल प्रयत्न आमी करता. And out of his mercy he will do the rest. Thank you Prabhuji. Hare Krishna. Yes. So thank you. तुमका सर्व लोकांक परत एक पंता धन्यवाद. I hope there are no more questions. प्रभुजी आमगे पुरा ऐकतची पुरावे जलरी ते अटॅचमेंट सोडका म्हण जलरी आणि कसा करका म्हण सांगून आम्ही अटॅचमेंट कसा असा आमका कृष्ण भक्तीन तू म्हळ्या युक्त वैराग्य म्हण. अटॅचमेंट जे असा दॅट इज टू बी पुट इन सर्व्हिस ऑफ द लॉर्ड. म्हळ्यार आता आम्ही म्हणटाची की अटॅचमेंट टू इटिंग नाईस फूड. आमका खावची मस्त इच्छा करता. सो वॉट एवर वी प्रिपेअर इट फॉर द प्लेजर ऑफ कृष्ण. तांकां ऑफर करचे अँड देन वी हॅव इट.
सो वेन आम्ही कृष्ण प्रसाद घेतल्यानंतर दॅट अटॅचमेंट डज नॉट क्रिएट एनी कर्म आणि ताचे बंधन जे आसा ते जायना. ना जाल्यार इफ वी डू इट फॉर अवर ओन सेन्स ग्रॅटिफिकेशन, आमगेल प्लेजरा खातीर आमी केल्यार ताजे आमकां कर्मबंधन लागता. अँड देन ताजी फळ, सो देन वी आर इन दी सायकल ऑफ बर्थ अँड डेथ. सो आमकां सांगलें युक्त वैराग्य. आमकां म्युझिक आयकूच बरें लागता. सिंग फॉर द प्लेजर ऑफ द लॉर्ड. आमकां ड्रेस करच्याक बरें लागता. सो ड्रेस द सुप्रीम लॉर्ड. तांगेल डिटीज जे आसा, आमगेल अर्च विग्रह जे आसाची, तांकां चंद करून ड्रेस करचे. So use whatever is your attachment in service of Krishna. तुमको फिरच्या वच्चे आवडता, अटॅचमेंट असा. गो टू द धाम्स ऑफ द सुप्रीम लॉर्ड. थंय वचून तांगेल दर्शन करचे, पळोवचे, कसले आयकूचे एंटरटेनमेंट. भागवतम इज दी एपिटोम ऑफ एंटरटेनमेंट. आम्ही कथा आयकल्यार तांतू जे आमकां समाधान मेळटा, that you will not get by seeing any movie, material movie आणि पळयल्यार it is only for 2 hours. बुक वाच्य आसा, नाव भगवत गीता, भागवतम, they are there for ages. आमकां 100 years back कोणे ऑथराल नाव गोतसवे, or a book written by him, we don't know, but Bhagavad Gita is there for ages. So engage आणि ताका बेस्ट हे म्हळ्यार वी असोसिएट विथ प्युअर डिवोटीज. तांगेल संघ जे आसा तांतू उरल्यार ऑटोमॅटिकली वी बिकम लायक देम. It is like putting iron rod in fire. After some time, the iron rod will also become fire. तशी आम्ही भक्ताल संघ घेवचे. तांतू उरल्यार all our attachments will automatically be put in service of the Lord. धन्यवाद प्रभूजी. भारी छंद कोण सांगलं मना वच्ची तशी चरडू कशी शिकायला वच्च पडा तशी वय भक्ताल संघाल ಒಟ್ಟಸ್ಲರಿ ಭಾರಿ ಏನ್ ಜತ್ತ ಅಟ್ಯಾಚ್ಮೆಂಟ್ ಮಾಗಿರ್ ಭೌತಿಕ ಆಶಯ ದಕ್ಕು ನಮ್ ಜಲ್ತಿತ್ ದೂರ ವಚ್ಚ ಜತ್ತ ವೈ ಎಲ್ಲರಿ ಅಮ್ಮಿ ಟ್ರೈ ಕೊರ್ಕ. Yes. ಅಮ್ಮಿ ಟ್ರೈ ಕೊರ್ಕ ತಂತು ಮೇನ್ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್. ತशी ಜಲರ್ ಮಾತ್ರ ಬತ್ತ ಮತ್ ಪ್ರಭುಜಿ.